उरणमध्ये जी हत्या झालेली आहे त्या प्रकरणासंदर्भात पोलीस आहेत थेट ऐकूया ही घटना घडल्यानंतर त्याचं आम्हाला एक्झॅक्ट लोकेशन सापडत नव्हतं आणि तो कर्नाटकाचा आहे फक्त एवढी माहिती आपल्याला होती त्यानंतर आपण मग त्याचे घर नातेवाईक सर्वांकडे चौकशी केली त्यानंतर त्याचा एक मित्र त्यांनी आम्हाला काय माहिती दिली त्या आधारे आम्ही एक गाव आहे अल्दर म्हणून कर्नाटका शहापूर या ठिकाणी त्यातून आरोपीला आज सकाळी पहाटे ताब्यात घेतलेला आहे नाही मोहसिन ना जो आहे हा मैताच्या संपर्कात होता आणि असे जे काही संपर्कात त्या मुलीच्या होते आम्ही सर्वांकडे चौकशी करत होतो कुठलाही अँगल आम्हाला त्यातून सोडायचा नव्हता तीन चार सस्पेक्ट आम्हाला वाटत होते त्यापैकी हा जो सस्पेक्ट आम्ही जो ताब्यात घेतलेला आहे त्याला आम्ही ताब्यात घेतला विचारपूस पण केली आणि त्याप्रमाणे ते त्यांनी कबुली दिलेली आहे याच्यामध्ये दुसरा कुठलाही सस्पेक्ट नाही सध्या आपल्याला माहीत असेल की मयत आणि यांच्यात ओळख होती मैत्री होती आणि मागील तीन चार वर्ष मयत जी आहे ह्या मुलाच्या संपर्कात नव्हती आणि असं वाटतंय की त्याच्यातूनच त्यांनी केलेलं आहे दोन हजार एकोणीसला जो पॉक्सोचा गुन्हा आरोपीवरती दाखल झालेला होता आणि त्यानंतर त्याला तुरुंगात जावं लागलं होतं त्याच्यात रागातून हे कृत्य त्याने केलेलं आहे असं वाटतंय त्या अजून पूर्ण इंट्रोग्रेशन झालेलं नाही आहे असं सांगणं फार लवकर जलद होईल तर वेळ लागेल इंट्रोगेशन केल्यानंतर ह्या गोष्टी होता पूर्णपणे स्मॅश करण्यात आला होता म्हणजे ते आयडेंटिफाय करता येत नव्हता नेमका झाला काय होता जी माहिती अद्याप मिळालेली आहे आपण जे पी एम करणाऱ्या डॉक्टरांशी पण चर्चा केलेली आहे त्याच्या आधारे स्टॅब इंजुरीज जे आहेत त्या फेटल होत्या आणि चेहऱ्यावर जे आहेत ते कदाचित कदाचित आता पी एम रिपोर्ट आम्हाला आज प्राप्त होईल शक्यता आहे की जनावरांनी कुत्र्यांनी त्या ते केले असं शक्य तर नाही सध्याच्या प्राथमिक तर नाही याच्यामध्ये दोघांचा संपर्क झाला आणि दोघांनी एका ठिकाणी ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणच्या जवळपासच भेटायचं ठरवलं मग असं किडनापिंग वगैरे नाही आहे ते दोघं एकामेकाला ओळखत होते आणि त्यातूनच पुढं ही घटना घडलेली आहे वाद झाला असावा असं आम्हाला वाटतं नंतर ही घटना घडलेली आहे गावात होते अशी प्राथमिक माहिती आहे की ते

जो मैय है उसकी उसकी पिताजी ने मिसिंग दाखिल की थी और उसके बाद शुक्रवार लेट इवनिंग को हमें उसका मैत जो है विक्टिम है उसकी डेड बॉडी मिली और शनिवार को हमने अर्ली मॉर्निंग में एफआईआर रजिस्टर किया था मर्डर का और गुरुवार से ही हम उसके ट्रैक में थे तो जो कुछ हमें इंट्रोगेशन उनके रिलेटिव फ्रेंड्स लोकल लाइड्स जो दे रहे थे और वे टेक्निकल इनपुट्स से हम जो मिल रहा था उसके आधार पर हमने करीब करीब आठ टीम डीसीपी सी जोन टू और डीसीपी क्राइम साहब के और सीपी साहब के अंडर हमने बनाई थी उनके गाइडेंस में काम कर रहे थे तो इनपुट्स हम मिलने के बाद हमें जो आ, आ, लगा जो अनुभव से और एनालिसिस से कि ये कर्नाटक में होने की संभावना है तो उसके तहत हमने दो टीम बेंगलोर में दो टीम और जो यादगीर जिला है शाहपुर शाहपुर तालुका वहाँ पे दो टीम हमारी कार्यरत थी और तीन चार सस्पेक्ट थे उसमें जो आपने बताया अभी मोहसिन वगैरह पर उसके बाद सस्पेक्ट से हमने इंट्रोगेट और करने के बाद एक जो हमने शॉर्टलिस्ट किया दाऊद शेख करके और उसको आज सुबह हमने उनकी मदद से मोहसिन और जो लोग थे वहाँ के लोगों के लोकल लोगों की मदद से उनको पकड़ा है। सर जो क्राइम ने इंट्रोगेशन किया है उसमें क्या मोटिव दिखाया जा रहा है

और जो फिल्म इन्वेस्टिगेशन जो हुआ है उसके आधार पर मैं ये कह पाऊँगा कि वो दोनों एक जगह मिलना चाहते थे और उसमें फिर कुछ बातचीत हुई या उसके बाद ये घटना घड़ी है आरोपी के ऊपर था इसके पहले क्या वो उसने रिवेंज लिया है ये जांच में कुछ इस तरह से नहीं प्राथमिक तपास में ऐसा कुछ दिख नहीं रहा है

क्या इसमें नज़र आ रहा है क्या आरोपी का ये किया था है उसकी आइडेंटिटी छुपाने के लिए या फिर किसी और वजह से पीड़िता का चेहरा नहीं जो अब तक इन्वेस्टिगेशन सामने आया है हमें जो पी करने जो डॉक्टर हैं उनसे भी हमने बातचीत की है आयो ने तो जो मेन कॉज ऑफ डेथ है वो है स्टैबिंग और जो चेहरे की बात आप कर रहे हैं हमें शंका है कि वो हो सकता है कि जंगली जो प्राणी होते हैं जो, जो वो कुत्ते वगैरह होते हैं तो होने की संभावना है वो तो पीएम रिपोर्ट आने के बाद आज वो क्लियर हो पाएगा कितने आरोपी कुल हैं आपको अभी भी लगता है कि दाऊद शेख नाम नाम का एक ही आरोपी इस पूरे वारदात देखिए सस्पेक्ट तो हमारे पास दो तीन थे मोहसिन वगैरह लग रहे थे हमें पर जब वहाँ जाके हमने टीम ने इंट्रोगेट किया इन्वेस्टिगेट किया तो लोकल जो सस्पेक्ट थे उन्होंने हमें बाद में जो आरोपी पकड़ा है उसको पकड़ने में मदद की है तो अभी तक जो लगा है कि एक ही आरोपी इसमें देखो पीएम रिपोर्ट तो आज प्राप्त होना है जो चर्चा हुई है डॉक्टर से और आयोग की उसके इनको पंचनामा जो उन्होंने देखा है उसके हिसाब से तो सिर्फ स्टैप इंजरीज में है और जो चेहरे पे या जो बाकी इंजरीज है वो आरोपी के द्वारा दिखने रही है

उसके बाद जो पसको दाखिल हुआ उसके बाद वो कोरोना के दरमियान वो कर्नाटक चला गया और वहाँ ड्राइवर करके वो काम करता था एक कंपनी चेंज की है उसने वो पूरा डिटेल हम ले रहे हैं उसके बारे में पीड़ित आरोपी ने स्वतः हैजुन सापड़ तो सापड़ा नहीं है आरोपी आया नर हम तो शोध घेना आहोद के बाद देखिए मैं आज जो कॉन्फ्रेंस चल रही है उसके द्वारा ये कहना चाहूँगा कि जो भी विक्टिम है जो सब वर्ग है बच्चे हैं महिलाएं हैं उन्होंने 112 का यूज इस्तेमाल करना चाहिए 112 को अगर आप कॉल करेंगे तो आपको रिस्पांस अच्छा मिलेगा और कुछ घटनाएं हम प्रिवेंट कर पाएंगे

अभी तो हम ढूंढ ही नहीं पाए मोबाइल तो उसके बारे में कहना गलत होगा जब तक आरोपी हमारे सामने आके वरिष्ठ अधिकारी अभी देखो टीम की भी पे के तो तो पी एस एंड एसीपी पी आई डी सी पी इंट्रोगेट करेंगे तो उसके बाद हम कुछ ज्यादा बता पाएंगे इसके बारे ऐसा वाटत नहीं है सद्या तरीके लेटेस्ट मुझे वाटत नहीं है भेट होते ये लग रहा है कि अभी इंट्रोगेट करेंगे उसके बाद सीनियर ऑफिसर ने बातचीत ही नहीं की हम कैसे बता पाएंगे आप लोगों ने हम कल परसों तो बता पाएंगे बहुत सारे क्या करेंगे आरोपी को इंट्रोग्रेट करके आपके पास फिर वापिस बार आना है एक, एक पोलीस या सगळ्या हत्याकांडाच्या प्रकरणासंदर्भात पत्रकारांशी बोलत होते आपण बघितलं दाऊद शेख जो यातला आरोपी आहे त्याला कर्नाटक मधून आज पहाटे अटक करण्यात आली आणि जेव्हा प्राथमिक चौकशी करण्यात आली आहे ते तेव्हा त्यानं हत्येची कबुली दिलीये असं पोलिसांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलेलं आहे आणि या पुढचे सगळे या प्रकरणातले अपडेट्स आपण निश्चित पुढारी न्यूजवर बघणार आहोत जशी या आरोपीची चौकशी पुढे जाईल तशा पद्धतीनं या प्रकरणातले आणखी काही तपशील समोर येऊ शकतील